नाज़रीन, ठटो मां ख़बर है जेका अवां ताईं पहुचायूं पिया। वफ़ा अकरम अब्बासी जी रिपोर्ट मुताबिक़ गुलामला टाउन लॻ ज़रई तहक़ीक़ाती खाते लाइ मख़सूस कयल 170 एकड़ ज़मीन मां 14 एकड़ ज़मीन ते बासर लैंड माफ़िया रेवेन्यू खाते मीरपुर साकरो जे राशि कामोरन ऐं कुछ DC ऑफिस ठटे में वेठल सफ़ेद पोशकारिन रिढनि पारां किरोड़नि रुपयनि रिश्वत वसूल कंदे रात विच में जालसाज़ी कंदे लैंड माफ़िया के ज़राइत खाते जे 14 एकड़ ज़मीन जा जाली जुडिशनल आर्डर ॾींदे ज़मीन नीलाम करे छॾी। हुन कब्ज़ागिरी जे सख़्त ख़िलाफ़ अवाम दोस्त डिप्टी कमिश्नर ठटो जनाब सरमत अली भागत रेवेन्यू ठटे जे राशि कामोरन ऐं बासर लैंड माफ़िया पारां गॾियल तौर ते कयल जालसाज़ी ऐं ज़राइत खाते जी ज़मीन जी नीलामी वारी ख़बर सोशल मीडिया ते वायरल थींदी ॾिसी हंगामी बुनियादुनि ते तकड़ा क़ानूनी क़दम खणंदे ज़राइत खाते जी नीलाम थियल ज़मीन जो जुडिशल आर्डर कैंसिल कंदे लैंड माफ़िया सां मिलियल रेवेन्यू खाते ठटे ऐं साकरो जे लालची कामोरनि ख़िलाफ़ जांच करण जो हुकुम ॾींदे खेनि जालसाज़ी साबित थियण ते इबरतनाक सज़ा ॾियण जो पुर ऐलान करे छॾियो आहे।